पेल रे तेना वीडियो तो चेदा तो चलकाते अब नौकान प्रीव्यू रे जहाँ स्टेटस वीडियो पे नलका तो उनका स्टेटस वीडियो चलका बना दाड़े और ना स्टेटस वीडियो रे चलकाते अब नौका अलार्म लेका मेटा साउंड बांग हिजुक कना तो बीप साउंड तो ना चलकाते लगा तो ना को तेना वीडियो दुन लेपे तो दला तबे जस्ती बांग बिलाते वीडियो स्टार्ट तो तबे और वीडियो स्टार्ट ला रे जहाँ को टेलीग्राम रे बांग पे जॉइन खान जॉइन पे तो जो मटेरियल अंडे शेयर का बीप साउंड को ना अंडे शेयर का जो तो चलका को लगा ना लेपे तो पे अपने काइन मास्टर ऐप पे क्लिक लेखान नौका हिजा तब इंटरफेस तो इन पर क्रिएट न्यू नौका क्लिक पे रेशियो दो फास्ट रेशियो के सिलेक्ट पे नेक्स्ट जाता पे और पता खान के नौका हिजा तो बैकग्राउंड बचा लगे बैकग्राउंड इमेज रे नौका क्लिक पे हेंदे इमेज के नौका इदी पे हेंदे बैकग्राउंड इदी पे नौका पे वीडियो से नौका पे जिरिंग करे तो हे कना इन पर नितों मेटा वीडियो बगे वीडियो अगु लगे खान नंडे पे लेयर नौका क्लिक मीडिया रे पे क्लिक और पे क्लिक लेखान आप फोल्डर पे हिजा लखन पे इदी दाड़े तो आते नल दाड़े पे ना वीडियो तो नौका एडजस्टमेंट आते नौका जूम आते नोते पे दोहे मिड साइड रे नौका तो आर कटी जूम तो निया गानी जूम नेल पे तो नौका ना प्ले तो दो चेपे चिका नोता वीडियो कम ᱧᱚᱜ नेल पे डिजाइन साह से हिजुक कना ओनारे सेनाते नोते नेल पे 0.5 गान नौका दोहे पे तो नितो नौका प्ले तब निके नेल दाड़े पे निके तो इन पर चेपे चिका नितो दाबो कटी जस्ट नोते पावर ᱧᱚᱜ इन गान फर्स्ट रे नौका तो आते नितो दारगे लेयर पे सेनाते मीडिया पे सेना लखन सेनाते इमेज रे सेनाते व्हाइट इमेज नितो दो पे नौका व्हाइट इमेज पे पे पर ना मारांग आते पूरा जूम आते नौका नोते रे दोहे पे नेल पे पे वीडियो तीन रे मेना ने निके इन गान रे दोहे पे नौका एडजस्टमेंट आते दो दाड़े पे नौका एडजस्टमेंट आते दोहाते चेपे चिका तो नोरे लेयर दो नौका जिलिंग पे तो नितो दापे आर लेयर पे सेनाते इफेक्ट पे सेनाते पे ना लिनियर मास जहाँ लगा तो इफेक्ट डाउनलोड पे बातें को ठीक है और क्लिक करते इदी पे मेटा तो इन पर चेपे चिका सेटिंग पे हिजुक पे सेटिंग रे सेनाते नाते हिजुक पे लतार से बैकग्राउंड जहाँ लगा तो अंडे क्लिक करते व्हाइट बैकग्राउंड नौका सिलेक्ट पे इन पर नोडे नेल पे चितान तो नोडे एंगल तो नोडे 90 दोहे पे नौका 90 पे दोहो के तो आते नोडे पे दर दो आपे तीन गान पे दोहे पे का नौका 32 गान बखान 30 गान दोहे पे माने 30 गान इनखान मन नेला ना नेल दाड़े पर नारे लेयर पूरा जिलिंग पे ये करने तो ना नौका तो इन पर चेपे चिका ना को जस्ट आपे वीडियो तीन खन स्टार्ट होना इन धरी ना नौका और अगुन का पे जस्ट नासना आड़ा पे लहार ना नौका इन पर चेपे चिका तो ना साउंड बगे बीप साउंड तो ना अगुले खान उडे चतान नौका क्लिक पे सॉन्ग रे क्लिक पे इन पर अगु दाड़े पे नोडे nya पूरा चितान रे मेना नोडे बीप में तो ᱧᱚᱜ कई तो ना नौका क्लिक प्लस रे नौका क्लिक लेखान जना ना तो ना फर्स्ट नौका एम का पे इन पर नए खन छाड़ी आते बगी पे कटी इन परते ना अब लाइक्स बो आड़ा लाइक्स आड़ लगे खान लेयर चितान नौका सेना पे लेयर सेनाते मीडिया सेनाते लाइक्स वीडियो दापे व्हाइट बैकग्राउंड रे लहारे सेबाते दोका पे बखा पे जहाँ खन डाउनलोड आते पे लगा दाड़े तो मेटा अगुती दो तो आते नेल दाड़े पे नोते हेज लाइक्स वीडियो ना चेपे चिका तो तार से हिजुक पे ब्लेंडिंग रे सेना पे ना ब्लेंडिंग रे सेनाते ना मल्टीपल का पे नौका नेला पे तार ना साइज कटी कम पे नौका ना नेल दाड़े पे नौका हुई इन पर चेपे चिका नोते तो बाद बाकी पार्ट को गेर गिरी का पे नौका हुई नितों पे लोगो पे अगु दाड़े पे लोगो नौका लेयर सेना मीडिया सेनाते पे लोगो पे अगु दाड़े तो ना लिरिक्स वीडियो लतार से नौका दो का तो मजधरा नेला पे ना पर ना लेयर तो पूरा पे वीडियो हिसाब से पूरा जिलिंग पे और जिलिंग पे हुई नितों एक्सपोर्ट अब तो एक्सपोर्ट लगे खान ना पे बटन में तो बड़ा पे एक्सपोर्ट चलका को एक्सपोर्ट होते ना तो ना होता है आपे ना जहाँ के रेजुलेशन सेट आते एक्सपोर्ट दाड़े पे तो वीडियो दिन